छालीवुड बनत जात हे भोजपुरीवुड। छत्तीसगढ़ के अश्लील कलाकार ऊपर एफआईआर। छत्तीसगढ़ी गाना म अश्लीलता के खिलाफ थाना म जोरदार प्रदर्शन। हमर छत्तीसगढ़ म दू प्रकार के कलाकार हे, पहला अच्छा कलाकार अउ दूसरा अश्लील कलाकार। अच्छा कलाकार ओला कहिथन जेन अपन कला के प्रदर्शन करके समाज ला अच्छा संदेश देथे, अउ अश्लील कलाकार ओला कहे जाथे जेन अपन कला के प्रदर्शन करके समाज ला अश्लीलता सुनाथे अउ देखाथे। हमर छालीवुड इंडस्ट्री म अश्लील कलाकार मन अभी एक से एक गाना बनाथे, जेन ला सुने के बाद जेखर दिल खुश हो जाही, ओ अश्लील दर्शक ए, अउ जेखर खून खौल जाही, ओ असली छत्तीसगढ़िया ए। टूरी के बड़े बड़े हे। ए लाइन ला सुने के बाद एक सेकंड बर तो आपो मन ला लगिस होही कि ये भोजपुरी गाना ए, लेकिन ये गाना ह हमर छत्तीसगढ़ के ही कलाकार द्वारा बनाए गे एक छत्तीसगढ़ी गाना ए, जेखर नाम हे किशन सेन। ओही किशन सेन, जेन ह आज ले 4-5 साल पहिली 2020 म दबा बल्लू गाना बनाए रहिस हे। किशन सेन चंपा निषाद सहित लगभग 22 कलाकार ऊपर अश्लीलता फैलाए के आरोप म शिकायत करे गे हे। छत्तीसगढ़ी गाना मन म अपसंस्कृति अउ अश्लीलता सुन के राज्य के दर्शक मन म भारी आक्रोश हे। छालीवुड म बढ़त अश्लीलता ला रोके बर अब कलाकार मन सड़क म उतर गे हे। 21 मई के रात बड़ संख्या म गीतकार, गायक, कवि, लेखक अउ पत्रकार मन सिविल लाइन थाना के बाहर प्रदर्शन करिस। ए प्रदर्शन म छत्तीसगढ़ म अश्लीलता परोसइया 22 गीतकार, गायक, कलाकार अउ निर्माता के ऊपर थाना म शिकायत कर एफआईआर के मांग करे गे हे। स्क्रीन म दिखत ए 32 गाना ला अश्लील गीत के श्रेणी म रखे गे हे। वइसे तो ए गीत मन पढ़े अउ सुने के लायक नइ हे, तभो ले ए गाना म कतका अश्लीलता हे, एला जाने बर ए बत्तीसों गाना के टाइटल ला एक बार पढ़ के देखव अउ पढ़े के बाद कमेंट म जरूर बताहू के ए गाना मन के गायक ला अश्लील गायक अउ कलाकार कहना चाहिए कि नहीं। छत्तीसगढ़ क्रांति सेना अउ प्रदर्शन करइया मन के कहना हे कि अब छत्तीसगढ़ी गीत म अश्लीलता बर्दाश्त नइ करे जाए। जेन कलाकार मन राज्य के संस्कृति, लोक कला ला बदनाम करे के कोशिश करत हे, उमन सुधर जाए, नइ तो सबक सिखाए जाही। प्रदर्शन करइया मन सरकार अउ प्रशासन ले घलो मांग करे हे कि ए मामला म गंभीरता लेके समय रहत कड़ा कदम उठाए जाए। आज ले 20-25 साल पहिली हमर छत्तीसगढ़ म गाना बने, झन भूलव माँ बाप ल, जीते जियत तैं सरवन बेटा। अउ आज गाना बनथे, टूरी के बड़े बड़े हे। सरपंच के आर्डर हे, टूरी ल धसाए ल कहिस हे। अगर आज ए गायक मन ल रोके नइ जाही, त अवइया समय म भारत म अश्लील गाना के बात होही, त लोगन के नजर म भोजपुरी इंडस्ट्री बाद म नजर आही, लेकिन ओखर ले पहिली हमर छॉलीवुड इंडस्ट्री नजर आही। अइसने गाना बनत रही, त आज जेन नजर ले भोजपुरी कलाकार मन ल देखे जाथे, ओही नजर ले शायद हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ल देखे जाही। अइसना गाना बनवइया कलाकार मन के बारे म आपके का विचार हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर आप मन ल वीडियो अच्छा लगिस होही, त ए वीडियो ल लाइक अउ चैनल ल सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर कका काकी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक हलचल के बारे म तुंहर ए भतीजा तुमला बता सके। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।